सुन ना संगवारी, आज खाली हो त चला ना थरहा लगाए बर। हमर रोजी वाला नोहन, घंटा म काम करथन। मैं का बोलत हंव त, तुम्हर रोजी म करा या घंटा म करा, मोर खेत लगना चाहिए बस। ले त ठीक हे, हमन खाना पीना खा के आत हन। कोन मेर आबो तेला त बता। तुमन ना बड़कू के पलाट आहे, ओही मेर मैं थरहा बगरा के रखहूँ। बनिहार नहीं मिलत हे, का करंव? रुका का भाई, रुका तो। थरहा लगाय ल जाहा का? हमन तो दूसर के म जाबो बड़े। जेखर में जात हव, तेन कतका रुपया घंटा देथे? हमन तो नहीं जाना। ले फोन लगा के पूछत हंव। हेलो, सुन ना भैया, ते कतका रुपया घंटा देथस? 30 रुपया घंटा चलत हे ना, ओतनेच देहां। चल न त यार, मैं 35 रुपया घंटा देहां। चला त एकरे म जाबो। कतना टाइम होगे मन आवत नहीं हे। हाँ, ओ दे आवत हे। आज तो मोर खेत लग जाही भाई, सुभित्ता हो जाहां त। एवा थरहा ल बगरा डरे हंव, तुमन लगा के शुरू करा। बाप रे! अरे साला! अरे ओ मोर खेत नो हरय, ए मोर खेत हे, ओ परस के खेत हरय। तोर खेत म नहीं, हमन परस के खेत म आए हन ना। तैं तो 30 रुपया बोलत रहे, तो 35 रुपया बुलाइस हवय। चल मैं 40 रुपया दहां। चल मैं 45 रुपया दहां। अबे ओ 45 दहां कहाथे, चल ओकरे म जाबो, भाग रे। तैं 45 देबे? अरे मैं 50 रुपया दहां। 50 दहां कहाथे, चला रे ओकरे म। चल मैं 60 रुपया दहां रे, आवा रे, आवा रे मोर खेत म रे। अरे सारा चोन मोर बनिहार मन ला बुला ले हस, अपन कोती खींचत हस, तोर ऐसी के तैसी। ए मुआ के, तेरी बहन को। अरे, अरे, लग लो। ये सारा मन मर जही कारी चक्कर म हमार चुक गे, चलत रे, हमन मारबो। सारा बेटा मोला चिखला करे। सारा बेटा तोर चक्कर म हमर रोजी गन होगे। देखत हस भतीजा, नाली कतना भरा गे हे, अउ यहाँ के सियान मन ला कुछ होश आस हवय, हैं? हमर घर कतना सुग्घर रिहिसे, अब देखबे त पूरा पानी म लथपथ हो गे। धर फेंक जल्दी जल्दी। ए गांव के सरपंच रहिते न चाचा, झिल्ली पन्नी दिखत न हे, एको कन नइ रहितिस, हमर घर म भी पानी नइ रहितिस। ले भई गे छोड़, बोले से कुछ फायदा नहीं है, जल्दी जल्दी साफ करबो पानी ला। अउ परसु भाई, तैं कइसन नाली साफ करत हस? अरे का बताबे, दुख पीरा संसो हीरा, अउ हमर घर के हालत होगे चिखला विखला। का करबे भैया, ए नाली के पानी ह ना घर म घुसर गे हे, ओकरे सेती ए नाली के पानी साफ करत हन। ले भाई, त मैं घर जात हूँ। कइसे बे, स्कूल गे रहे तो? का निपोर के स्कूल जाही जी, एती पानी बादर गिरत हे। छाता ल धर के नहीं जा सकत बे? हाँ, तहीं लेके मोला दे देन ता। ए, साले में ना बात करना मूर्खता है, चल बे। अबे सारा हो, अंधरा हो का बे? अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अबे भैया, देख तो सारा बेटा हमन ला गारी देथे। का होगे भाई? का होगे कहिथस बे? एती पहिली के टेंशन हे, ऊपर से तैं टेंशन दिलाथस। का टेंशन हे? जब एती नाली के पानी ला हमन साफ करत हन, त हमरे ऊपर तुमन पन्नी फेंकथव बे। काला सारा कहे बे? कइसे सारा नइ कहिहां बे? पन्नी फेंक के जात हव त। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? सुन ना, तुरे जइसे आदमी मन ना हमर नाली ला अइसने गंदा करथे, समझेच? हाँ, हाँ, अउ गंदा करबो, का कर लेबे? सारा बेटा, जब मुंह मार बे। अरे तेरी तो। अबे, अबे छोड़ बे, का झगड़ा होत हवे? नहीं चाचा, मैं ओकर पत्ती साफ करहां। नहीं भैया, छोड़, मैं ओकर पत्ती साफ करहां। चल बे, चल। तोला बदला लेना ना, मैं लेथंव। अरे खतरनाक लोग। सुन न छोटे, मोला तार अउ खीला चाहिए रहिसे। भैया, तार अउ खीला बर आए हे। अरे दे देन तारे तौल के, उही मेर तो माढ़े, कते कन लिही तेला। कते कन लेबे भैया, खीला अउ तार? 1 किलो खीला अउ 1 किलो तार दे दे। ए दे खीला तौलाए माढ़े हे, ले तौल के देख। 1 किलो हे, देखे दे। अबे राकेश, तहूँ खीला तार बर आए हच? अरे यार, मोरो बर लेगना रहिसे। त जा ना त दुकान वाला दिही, मैं थोड़ी दहां। भारी कवाथे यार, पूछे बर सस्ते म। भारी तनिया के बोलथे, कोन से मार लोखंड के खीला अउ तार ले दे रे, चल भाई होती। एक से सेक नमूना मिला साले मन ह। सुन ना भैया, खीला अउ तार चाहिए रहिसे। दिल लगा के बोल, नहीं तो तोर दांत निकल जाही। जा मोर छोटे भाई बैठे हे, दे दिही सामान ला। जेन ला देखत हन तेन ह एकदम हुरसे असन गोठियाथे। ए दे, 1 किलो खीला हे, 1 किलो तार हे। सुन ना छोटे, ए सीसीटीवी कैमरा चलथे का? हाँ, नहीं चलत हे। सुन ना, सामान बहुत हे, काम बनाबो का? लइका तो हे, चल बना लेथन। तुमन का फुसुर फुसुर करत हो? लेना हे तेला लेवा। अउ सामान मंगाय रिहिसे ना, तेला देखत रहेन, हवय धुन नइ हे कहिके। सुन ना, सूर्या सेन हवय का? हाँ, हवय ना, ऊपर में हे, लात हों। गजनी भाई, अब सब सामान के करथन सफाई। ये छोटे ह काम बढ़िया करत धुन नइ करत हे, रुक तो देखन दे। सुन ना, सावन चलत हे, पन्नी वन्नी ला धर लेथन, काम आही। अउ तें हो पाइप ला धर, अउ बाकी सब चीज ला धर, जतना हे ततना धर, धर। अरे, बड़े खतरनाक लोग हैं। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। बाप रे! ये टूरा कुछ काम के नइ हे, चोरी होवत दुकान म, रुक इखर मजा ल मैं बतात हूँ। ए भावेश, अरे कहाँ च रे आत रे? ए, तोर छोटे भाई ना सामान ला तिरियाय बोलत रिहिसे ना, त तिरियात रहेन, नहीं रे? हव, हव, हव। मैं कहाँ तिरियाय बर बोले हों? सामान ला छोड़ के बाहर निकला, एती आ। रख तेरी माँ की, रख। एक तो इधर जान जा रही है।